ये आकाशवाणी रईपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग धर्मेंद्र दुबे के जय जोहार। आज के प्रमुख समाचार। प्रधानमंत्री ह राज्य के गृह मंत्री मन के चिंतन शिविर म किहीन कि नक्सलवाद के हर रूप, चाहे वो बंदूक वाला होय या फेर कलम वाला, एला जड़ ले खतम करना जरूरी हे। 1 नवंबर के राज्य स्थापना दिवस के मउका म देश के 1400 कलाकार के संगे संग विदेश के 100 झिन जनजातीय कलाकार मन ह राष्ट्रीय आदिवासी नृत्य महोत्सव म लिही भाग। अउ देश म 4 दिन तक चलइया छठ पूजा नहाय खाय के संग आज ले होगे शुरू। अब समाचार विस्तार ले। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह किहीन हे कि पंच प्रण मन ल सुशासन के रद्दा देखइया होना चाही। हरियाणा के सूरजकुंड म राज्य के गृह मंत्री मन के 2 दिन के चिंतन शिविर ल संबोधित करत ओमन किहीन कि अमृत काल म भारत के विकास के सपना ल पूरा करे म पंच प्रण के भूमिका ह जरूरी होही। प्रधानमंत्री ह किहीन कि देश ल मजबूत करे ले देश के जम्मो नागरिक ह मजबूत होही। ए बेरा अंतर्राज्यीय अउ अंतर्राष्ट्रीय अपराध के घटना घलो बाढ़त हे, जेखर बर केंद्र अउ राज्य के एजेंसी मन के भूमिका ह जरूरी हो जाथे। प्रधानमंत्री ह किहीन कि चाहे साइबर अपराध होय या फेर मादक पदार्थ के तस्करी बर ड्रोन तकनीक के प्रयोग, सरकार ह एखर ले निपटे बर नवा तकनीक लाए के दिशा म काम करत हे। फर्जी समाचार मन के जिकर करत प्रधानमंत्री ह किहीन कि एखर प्रामाणिकता के जांच करना जरूरी हे। प्रधानमंत्री ह जम्मो राज्य के पुलिस मन बर एक जइसन वर्दी लाए ऊपर विचार करे के सुझाव दीन। ओमन किहीन कि एखर ले कानून प्रवर्तन एजेंसी मन ल एक जइसन पहिचान मिल सकही। प्रधानमंत्री ह किहीन कि नक्सलवाद के हर रूप, चाहे वो बंदूक वाला होय या फेर कलम वाला, देश के युवा मन ल गुमराह करे ले रोके बर एला जड़ ले खतम करना होही। प्रधानमंत्री ह किहीन कि पाछू 8 बछर म देश म नक्सल प्रभावित जिला मन के संख्या म कमी आए हे अउ जम्मू कश्मीर के संगे संग पूर्वोत्तर राज्य मन म घलो शांति फइलत हे। छत्तीसगढ़ के 23वां स्थापना दिवस 1 नवंबर के मनाए जाही, जेखर तियारी जोरदरहा चलत हे। ए मौका म रायपुर के साइंस कॉलेज मैदान म 1 ले 3 नवंबर तक राज्योत्सव अउ राष्ट्रीय आदिवासी नृत्य महोत्सव के कार्यक्रम चलही। 1 नवंबर के बिहनिया आदिवासी नृत्य महोत्सव के शुभारंभ होही अउ इही दिन संझा कुन राज्य अलंकरण दे जाही। मुख्यमंत्री ह काली साइंस कॉलेज मैदान म जाके तियारी के जायजा लीन अउ अधिकारी मन ल जरूरी दिशा निर्देश दीन। जानबा के मुताबिक, राष्ट्रीय आदिवासी नृत्य महोत्सव म भारत के 1400 कलाकार के संगे संग Mozambique, Mongolia, Tonga, Russia, Indonesia, Maldives, Serbia, New Zealand अउ इजिप्ट के 100 जनजातीय कलाकार मन भाग लिही। ए दौरान दू श्रेणी म प्रतियोगिता होही। विजेता मन ल 20 लाख रुपया के पुरस्कार दे जाही। महोत्सव के माध्यम ले राष्ट्रीय, अंतर्राष्ट्रीय स्तर म जनजातीय कलाकार मन के कला के घलो परख होही। महोत्सव म संगोष्ठी के घलो आयोजन राखे गे हे। प्रदेश म पंजीकृत किसान मन ले समर्थन मूल्य म धान बिसाय के काम 1 नवंबर ले करे जाही। मुख्य सचिव अमिताभ जैन ह काली वीडियो कॉन्फ्रेंसिंग के माध्यम ले धान खरीदी के संगे संग राज्य शासन के जरूरी योजना मन के समीक्षा करिन। एमा संभागायुक्त, कलेक्टर अउ आने-आने विभाग के अधिकारी मन शामिल होइन। बइठका म मुख्य सचिव ह धान खरीदी अउ कस्टम मिलिंग समिति मन ले धान उठाए के व्यवस्था के संगे संग एसो के खरीफ सीजन म धान खरीदी के बारे म अवइया सिकइत मन के निपटारा के बारे म समीक्षा करिन। मुख्य सचिव ह ऑनलाइन नामांतरण योजना के समीक्षा करत राजस्व विभाग के अधिकारी मन ले किहीन कि जमीन के रजिस्ट्री होतेच नामांतरण के ऑनलाइन व्यवस्था शुरू करे जाए, जेखर बर ओमन अधिकारी कर्मचारी मन ल प्रशिक्षण देवाय के बात केहे हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। Steel Authority of India Limited, SAIL के डायरेक्टर एके सिंह ह काली भिलई इस्पात संयंत्र पहुंचिन। ए दौरान ओमन संयंत्र के प्रभारी निदेशक अनिर्बान दास गुप्ता अउ सेल के अधिकारी मन के बइठका लेके संगे संग संयंत्र म आने-आने परियोजना मन के निरीक्षण करिन, जेखर बाद ओमन भिलई के मोडेक्स इकाई म बनत इस्पात के काम ल घलो देखिन। श्री सिंह coke oven, ore handling plant, sintering plants अउ ब्लास्ट फर्नेस के घलो निरीक्षण करिन। कांग्रेस के प्रदेश कार्यकारिणी के बइठका 31 अक्टूबर के राजीव भवन म राखे गे हे। बइठका म अखिल भारतीय कांग्रेस कमेटी के प्रदेश प्रभारी पीएल पुनिया, मुख्यमंत्री भूपेश बघेल, प्रदेश कांग्रेस अध्यक्ष मोहन मरकाम, प्रभारी सचिव डॉक्टर चंदन यादव के संगे संग जिला शहर कांग्रेस कमेटी के अध्यक्ष अउ प्रदेश कांग्रेस मोर्चा संगठन के संगे संग आने प्रकोष्ठ के प्रदेश अध्यक्ष मन घलो शामिल होही। रद्दा म केक काट के जन्मदिन मनइया मन ऊपर पुलिस ह अब कठोर कार्रवाई करही। उहें, तलवार अउ चाकी ले केक काट के वीडियो वायरल करइया मन के खिलाफ घलो आर्म्स एक्ट के तहत कार्रवाई करे जाही। बिलासपुर के पुलिस महानिरीक्षक रतनलाल डांगी ह अइसन शरारती लोगन मन के खिलाफ कठोर कार्रवाई करे के निर्देश दे हवय। ओमन रेंज के जम्मो पुलिस अधीक्षक मन ल सोशल मीडिया म बंदूक, पिस्टल, तलवार अउ चाकू के संग केक काटत वीडियो वायरल करइया मन के खिलाफ आर्म्स एक्ट के संगे संग आने धारा के तहत केस दर्ज करके जेल भेजे के आदेश दे गे हे। धमतरी जिला के दुगली वन परिक्षेत्र के गांव चरगांव म खेत म बनाए गे कुआं म तीन ठिन हाथी मन गिर गे, जेमन ल सुरक्षित बाहिर निकाल ले गे हे। हमर संवाददाता ले मिले जानबा के मुताबिक, काली रतिहा तीन ठिन हाथी मन के कुआं म गिरे के सूचना मिले के बाद वन मंडलाधिकारी के संगे संग कर्मचारी मन मौका म पहुंचिन, जेखर बाद पूरा व्यवस्था करके आज बिहनिया कुआं म गिरे हाथी मन ल निकाल ले गिस। तीनों हाथी मन ल जंगल म छोड़ दे गे हे। देश म 4 दिन तक चलइया छठ पूजा आज ले शुरू होगे। ए तिहार म पूजा पाठ करइया मन ह सूर्य भगवान के विशेष पूजा पाठ करथें। आज नहाय खाय मनाय जात हे। काली खरना हे, जेमा पूरा दिन भर उपास राखे जाही अउ संझा कुन सूर्यास्त के बाद प्रसाद लेके अवइया 36 घंटा तक निर्जला उपास रही। छठ पूजा के तीसर दिन नदिया या तरिया म जाके डूबत सूरज ल अर्घ दिही अउ ओखर बाद सोमवार के उगत सूरज ल अर्घ दे के संगे संग छठ पूजा सिरही। प्रदेश म घलो छठ परब ल लेके लोगन मन म उत्साह बने हे। नदिया अउ तरिया मन ल विशेष ढंग ले साफ सफाई करके सजाए गे हे। सुनइया मन ल बता दन कि प्रादेशिक समाचार एकांश डहार ले समसामयिक विषय ऊपर आधारित साप्ताहिक कार्यक्रम बातों बातों में म ए बखत छत्तीसगढ़ आदिवासी लोक कला अकादमी डहार ले करे जात कामकाज ऊपर केंद्रित रही। ए गोठबात म अकादमी के अध्यक्ष नवल शुक्ल ले होए भेंटवार्ता प्रसारित करे जाही। एखर प्रसारण आकाशवाणी के रायपुर केंद्र डहार ले काली 29 अक्टूबर के बिहनिया 10:30 बजे ले करे जाही। एला छत्तीसगढ़ के जम्मो आकाशवाणी केंद्र रिले करही। अब थोरकुन समाचार सार म। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह आज कांकेर जिला के नथिया नवागांव जाके छत्तीसगढ़ विधानसभा के उपाध्यक्ष स्वर्गीय मनोज सिंह मंडावी के शांति भोज कार्यक्रम म शामिल होके ओमन ल श्रद्धांजलि दीन। कबीरधाम जिला म बैगा जनजाति के 80 झिन शिक्षित युवा मन ल शिक्षा, राजस्व, सहायक शिक्षक, पशुपालन विभाग म परिचारक अउ भृत्य के पद म नियुक्त कर दे गे हे। जिला कार्यालय म वन मंत्री मोहम्मद अकबर ह एमन ल नियुक्ति प्रमाण पत्र दीन। बिलासपुर रेलमंडल ह अपन क्षेत्र के गाड़ी मन म ई-कैटरिंग सुविधा म वेंडर्स के संख्या ल बढ़ाए के फैसला ले हे। ए बेरा बिलासपुर मंडल म 30 ठिन ई-कैटरिंग वेंडर्स मन ह आने-आने गाड़ी मन म खाए-पिए के सुविधा देवत हे। रायपुर के सड्डू स्थित शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था म आज ले 2 दिन के अप्रेंटिसशिप मेला राखे गे हे। एमा fitter, motor mechanic, diesel mechanic, welder, electronics के आईटीआई पास प्रशिक्षणार्थी मन भाग ले सकथें। जांजगीर चांपा जिला के पंतोरा गांव म पेट्रोल टैंकर के चपेट म आए ले फटफटी म बइठे एक झिन मनखे के मौत होगे। अउ 22वां राज्य स्तरीय शालेय क्रीड़ा प्रतियोगिता काली ले बिलासपुर के राजा रघुराज सिंह स्टेडियम म शुरू होइस। 30 अक्टूबर तक चलइया ए स्पर्धा म राज्य ले करीबन 1600 खिलाड़ी मन भाग लेवत हें। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। प्रधानमंत्री ह राज्य के गृह मंत्री मन के चिंतन शिविर म किहिन कि नक्सलवाद के हर रूप, चाहे ओ बंदूक वाला होय या फेर कलम वाला, एला जड़ ले खत्म करना जरूरी हे। 1 नवंबर के राज्य स्थापना दिवस के मौका म देश के 1400 कलाकार के संगे संग विदेश के 100 झिन जनजातीय कलाकार मन ह राष्ट्रीय आदिवासी नृत्य महोत्सव म लिही भाग। अउ देश म 4 दिन तक चलइया छठ पूजा नहाय खाय के संग आज ले होगे शुरू। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।